bisingtwi raida chaya khe phekjaknai manwini baniya khainairok Rajakhor Agulio manjakha khorok chuku siklarok. Purbo Thana, Poschim Thana, Purbo Mohila Thanani naimwthangrokni naikolmung eba kwthalai samung khlaimani bisingtwi Rajakhor Agulini Pragati Road tei Bonomalipur amchaio huijak koktwmani bisingtwi phekjaknai manwini baniya khlaijagwi tongmani tei phekjaknai manwi chawi tongmani koktwma manmani ulo naimwthangrok o kwnwi thaio thangwi nugwikha. Huijak koktwmani bisingtwi koktwma manmani kubuino tei aro manikha khorok chuku sikla baniya khlainairokno. Khobwi kwbangma ganja, brown sugar, bazarni rangmari 30 eba 40 lakh wngwi mano hwnwi sakha Sodor SDPO Romesh Yadav. हमको सीक्रेट सोर्स से इंफॉर्मेशन मिली थी कि जो प्रगति स्कूल है, उसके आसपास ड्रग्स का सेलिंग और परचेजिंग हो रहा है। जब हमने वहाँ पर रेड की, तो अराउंड पाँच या छः लोग के आसपास हमको मिले। फिर उनमें से एक दो लोग से दोबारा इंटरोगेशन किया, तो पता लगा कि कुछ और भी लोग गांजा और ड्रग्स वगैरह लेके अगरतला की तरफ आ रहे हैं। दूसरे स्पॉट पे हमने बनामलीपुर, वहाँ पर हमने 60 केजी गांजा और कुछ ब्राउन शुगर पकड़ी। जो total seized article है, उनकी कॉस्ट 30 से 40 लाख के आसपास है। उनमें से ब्राउन शुगर के तीन पाउच है, जो 30 से 30 ग्राम के आसपास है। गांजा 60 केजी, एक हमने four wheeler seize किए और दो बाइक हमने सीज किए और टोटल मोबाइल छः हमने सीज किए हैं। कितने बंदे को अरेस्ट किया? हमने total nine person को अरेस्ट किया है, जो गांजा और ब्राउन शुगर दोनों में लिप्त है। सर, वो बंदे कहाँ के रहने वाला है? ये अगरतला और सिदाई के रहने वाले हैं। ये गांजा कहाँ लेके जा रहा था? गांजा जितना हमको पता लगा है, सिदाई से अगरतला में आ रहा था, उसी बीच हमने इनको अरेस्ट किया। दोनों जगह में ही रेड किया? हाँ, दोनों जगह में रेड किया। एक जगह रेड किया, उसके बाद फिर फर्दर इंटरोगेशन से हमको मालूम पड़ा कि गांजा भी आ रहा है यहाँ पर। फिर जो व्हीकल था, उसको हमने सीज किया, रुकवाया, चेक किया, तो फिर 60 केजी गांजा उसमें था। प्राइमरी स्टेज में इन्वेस्टिगेशन में इसके साथ की और कोई है, किसके साथ? उसके मालिक का अभी थरोली हम इंटरोगेट करेंगे, क्योंकि रेड अभी जस्ट कंप्लीट हुआ है और कुछ अभी भी वो चालू है। तो जैसे ही कंप्लीट होगा, कल हम आपको पूरा डिटेल दे देंगे। सर, रेट कितना है? इसका रेट, जो total seized article है, उसका रेट 30 से 40 लाख के आसपास है, market rate. Sir, cash currency कितना? हाँ, कैश करेंसी हमको 1.3 लाख के आसपास मिला है। जो बाकी दोनों जगह से, जो दो स्पॉट पे हमने रेड किया था, दोनों जगह से मिला के 1.3 लाख रुपीस है। सर, दोनों स्पॉट के लिंक क्या एक ही थाना, अलग-अलग लिंक है? हाँ, थाना एक ही है, दोनों का ईस्ट पीएस है, क्योंकि प्रगति स्कूल के पास और बनामलीपुर, जैसा मैंने बताया, दोनों ईस्ट पीएस के जुरिस्डिक्शन में आता है। जो आदमी लोगों को आपने पकड़ा, तो इन लोगों का साथ क्या ये एक्चुअली जो ड्रग्स में सभी लोग एक दूसरे से लिप्त रहते हैं और अभी तक हम अराउंड 150 के आसपास लोगों को पकड़ चुके हैं, जो नशा और ड्रग्स, गांजा सभी में लिप्त है। और एक चीज़ और बताना चाहूँगा कि जो आज की रेड हुई है, जॉइंट रेड थी, इसमें मेनली पूर्वी महिला थाना, पूर्वी थाना और पश्चिम थाना, तीनों की टीमें शामिल थी। तीनों ने मिलके इस रेड को सक्सेसफुल बनाया है। सर, आपको क्या लगता है, ये जो आपने माल पकड़ा है, इन लोगों को कितना साल का सजा हो सकता है, क्या क्या? अब सज़ा हम डिस्कस करेंगे एक बार, पूरा एफआईआर लॉज होगी, उसके बाद इन्वेस्टिगेशन होगा। एनडीपीएस में सज़ा more than 15 year के आसपास होती है। इनको जो आपस में लिंक वगैरह इस्टेब्लिश करके हम एक अच्छी रिपोर्ट बनाएंगे, फिर बाकी कोर्ट के ऊपर है। क्या क्या जो आप लीगल एक्शन लगाने वाले हो, क्या क्या धारा इसमें? धारा हम लगाएंगे, अभी just red complete हुई है, तो सारे फैक्ट्स वगैरह देख के हम आपको कल और फर्दर इन्फॉर्मेशन दे देंगे। लेकिन एक चीज़ मैं कहना चाहूँगा कि अगरतला में लास्ट के एक डेढ़ महीने में आपने देखा होगा कि जो माननीय मुख्यमंत्री का जो नशा मुक्त अभियान था, उसके तहत हमने बहुत जोर शोर से मेहनत की है और 150 के आसपास लोगों को अरेस्ट किया है और बहुत सारा इन करोर्स की कॉस्ट का ड्रग्स हमने सीज किया है। तो आने वाले टाइम भी जो भी ड्रग्स सेलर है, ड्रग्स परचेजर है, वो हमारी नज़रों में है और बहुत जल्दी आप देखोगे कि और भी बड़े एक्शन होने वाले हैं। सर, टोटल कितना पर्सन पकड़े? टोटल अभी? आज हमने 30 से 40 लाख के आसपास का। नहीं, नहीं, टोटल जो आपने आज तक 1 करोड़ के ऊपर होगा, क्योंकि टोटल बंदा? टोटल 150 के आसपास है जो नशा मुक्त। कितना आदमी टोटल अरेस्ट किया था? आज आज नाइन पर्सन हमने अरेस्ट किए हैं। कल क्या कोर्ट में प्रोड्यूस करेंगे? कल इनको हम कोर्ट में प्रोड्यूस करेंगे और हम चाहेंगे कि इनका पुलिस कस्टडी मिले, ताकि फर्दर इंटरोगेशन से हमको मालूम पड़े कि और कौन-कौन लोग इसमें शामिल है। कितना दिन का पुलिस? ये हम एक बार पूरा फैक्ट्स वगैरह देख के मिनिमम 3 या 4 डेज का मांगेंगे।